जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। अउ अभी संगवारी हो, बिहनिया बेरा में हमन हा ये लकड़ी ला ए ऊपर में चढ़ाबो, मतलब गोद्दा जैसे बना हे। आप मन अइसन ला का कथो, कमेंट करके जरूर से बता दुहू। अउ आप मन ला ले चलथो, माँ अउ जिया खाना बनाथे ओ साइड। अउ ये संगवारी हो, जिया मन हा सब्जी बनाथे। का बनाथस? खाना बनात हूँ। का सब्जी? मखना के सब्जी बनात हूँ, दे चुरत हे, बैठे हूँ, ए मेर गरम थे अब्बड़ के। हाँ संगवारी हो, बड़ गर्मी हे ओकर वजह से। अउ ये दे मखना सब्जी बनाथे भैया खट्टा में, ये दे मस्त लगथे खट्टा में। बाकी हमन संगवारी हो अब लकड़ी ऊपर में चढ़ाबो का? चल ना त। तो पापा लान देना गा। फिर पापा लान देगा तो बाहर, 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 बाहर। कुकुर आए रिहिस हे। संगवारी हो चल दिस। लकड़ी भी हे, गैस के रेट अभी बढ़ गए, ओकर वजह से हमन हा लकड़ी अउ गैस दोनों में मिक्स बनावत हावन। बाकी मैं हा संगवारी हो, ये दे बाल वाल कटवाए बर जाहूँ करके सोचत हूँ। बहुत दिन हो गए। मुरकू बनाहूँ का वाला? पिसान। कनकी पिसान के मुरकू। हाँ, बनाओ त गा, जल्दी गा। ओ दे खाना बनन देना तन बना, हाँ। चल माँ, हमन हा काम करबो ओती। पापा के आत ले हम ही मन करथन। तलघस लकड़ी ला ऊपर। अउ अभी संगवारी हो, पापा हा आएच नहीं हे, त एमे तीन झन आदमी फंसना हे। एक झन नीचे से दिही, एक झन ओ जग सामने में रही, अउ एक झन हा अंदर में रही। लेकिन मोर ये दे मित्र आ गे हे, जेन हा नीचे से अमरही अभी, अमरबे ना। हाँ, अउ माँ हा मांजत हे, धुन हाथ गोड़ ला धोए ल गे हे। ओकर बाद हमन ह लकड़ी के काम करबो। अउ ये दे बंदा भी आहे, ये फ्री फायर लवर हे, अउ ये दे जिया हे पबजी लवर ना वो। अउ हमन काम में लगते हैं फिर। संगवारी हो, आप मन बने रहो हमर ब्लॉग में। बाकी आप मन संगवारी हो मोर चैनल में नए हो, चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक करही ना रे। हाँ, वीडियो लाइक कर दो। अभी संगवारी हमन पूरा लकड़ी ला अंदर में चढ़ा चुके हन। बाकी ये आप मन देख सकत हो पूरा खाली हो चुके हे। अउ अब मैं हा चलहूँ सैलून, बाल वाल ला कटवाना हे संगवारी हो, त थोड़ा से मैं हा गीला कर ले हूँ बाल ला मस्त, अउ सीधा सैलून चलहूँ। अउ मैं हा संगवारी हो अपन पड़ोसी गाँव में जाहूँ अभी सैलून, त चलथन वही। अउ जिया पूरा फाइनली साग ला बना चुके हे, बन गई जी साग, एक नंबर बने किसे। अब बाही लद लद ले कथे का? गुरथे कहाथे। अउ ये ब्लॉग बनाही, हम चलथन अब सैलून। संगवारी हो, हमन अभी बनात हन मुरकू, अउ मुरकू बनाए बर हमन अभी पिसान ला एहे कर चुके हवन। ये दे, अब मोला दिखात हूँ, देख सकत हो संगवारी हो। अउ एमा मैं एकदम सिंपल तरीका से बनात हूँ संगवारी हो, मैं कुछ नहीं डाले हूँ एमा, जीरा बस डाले हूँ अउ नमक डाले हूँ बस। दे, अउ माँ ह सांचा ला धोए बर गे हे, तनही मेर बनाहा संगवारी हो पर्रा म, काबर कि छत म बहुत ज्यादा घाम हेवय। छत म बनाए रहितेन त बेंदरा भी आए हे छत म। मैं इसने सांचा म बनाए नहीं। अच्छा वाला नहीं बनत। अउ ते का बनाथस माँ? पापड़ बनात हूँ। ये पापड़ी कथे ना, पापड़ी। पापड़ी बनावत। बने हे भैया, बनाओ जल्दी, तहन कालिच्चे फोड़हू। हाँ, हाँ, 2 दिन में सुखाही। ये बड़े बड़े बनात हे, छोटे करे ल थोड़ा। काबर? बस। अतेक।